विसार सूर्य मरी सो बखे त दिल जा वहम विसार हण भाला विड़ भाकरी आडी ढाल मुढार मथा ते गतरार मार्त मतारो थे मुझे तरफा आयल मेहमानन के प्यारे शागिर्दानन ए प्यारे उस्तादन के अस्सलाम वालेकुम जैसे जे लतीफ हक मौजूद साथियों अज असां सिंधी सकाफ़त जो ॾाढो मल्हाए रहिया आहियूं उन सिंधी सकाफ़त जी ॾाढ़े ते मुंहिंजे तरफ़ां मां सभिनी खे दिलि जी गहराइनि सां हिन सिंधी सकाफ़ती ॾाढ़े जूं लख लख वाधायूं साथियों बराबर अॼु ख़ुशी जो ॾींहुं आहे पर उन मौक़े ते असां सिंध जा दर्द ऐं सिंध सां थियल ज़ुल्मनि खे हरगिज़ नथा विसारे सघूं तंहिं करे मुंहिंजी ज़हन में हिकिड़ो सुवालु उभरी रहियो आहे उहो सुवालु सिर्फ़ु उहो आहे त सिंध आज़ाद आहे या ग़ुलाम अॼु आऊं उन सुवाल ते ई ॻाल्हाइणु चाहियां थी हिन माग जी हिफ़ाज़त माण्हुनि जे हथ में आहे हिन माग जी हिफ़ाज़त माण्हुनि जे हथ में आहे कमकार जी क़ियादत माण्हुनि जे हथ में आहे माण्हू अञा हितां जा माण्हू न थी सघिया माण्हू अञा हितां जा माण्हू न थी सघिया पर क़ादिर ते सौंपी कुदरत माण्हुनि जे हथ में आहे सिंध धरती ओ खितो आहे जिते बरसामुड़ी बंदरगाह जिते हज़ार अरब रुपया रेवेन्यू जी उगाड़ी जिते तेल गैस कोयलो ऐं ॿियनि मैदनी वसीलनि जा भंडार आहिनि जिते दुनिया जो बहितरीन नहरी निज़ाम जिते दुनिया जी वॾनि शहरनि मां हिकु कराची आहे पंहिंजी बिजली पंहिंजो गैस पंहिंजा मैदनी वसीला हूंदे सिंध जा हुक्मरान हर वक़्तु वफ़ाक़ अॻियां टंगियो बीठा आहिनि भला अहिड़ी क़ौम तारीख़ में कीअं ज़िंदा रहंदी जेका मज़हब इस्लाम या मुफ़ा अहमद जी नाले ते या मुसलत जी नाले ते कंध झुकाए सवाल करे बाद में उनजो अंजाम के बाज़ार में विकामजंदड़ के गुड़िया के रांदीगर थिए जे उनजी क़ीमत चंद सिका हूंदी आहे अॼुकल्ह मुंहिंजी धरती सिंध के हितां जे हुक्मराननि जागीरदारनि मीरनि पीरनि ऐं भोतारनि उन हाल ते पहुचायो आहे साथियों ही जेका असांजी समाज जी सिंधड़ी गुज़िरियल 75 सालनि सां वफ़ाक़ सां नातो पई निभाए हू जो क़ाइद अवाम हो जेके मज़बूत अवाम घुरियो हो ही जा चइनी सूबनि जी ज़ंजीर बेनज़ीर हुई जेका वफ़ाक़ पई बचाए ही जो असांजा वॾेरा ऐं भोतार खपे खपे जा नारा पिया हणनि साथियों मूं सोचियो त हिन वक़्तु असांखे असांजी धरती खे त आबाद करे छॾियो हूंदो असांजी धरती त जन्नत में तब्दील थी वई हूंदी साथियों मूं सोचियो त घरां त सही त सिंध कहिड़ियूं तारीख़ी मंज़िलूं तय कयूं आहिनि अफ़सोस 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 थियो मूंखे मूं छा ॾिठो किथे लॉर्ड शाडीन जहिड़ा अज़ाब ॾिठा किथे मिठे पाणी जी खोट किथे अटो लब त किथे मुख में तड़पंदड़ मासूम ॿार ॾिठा किथे वॾेरनि फ़ौजियुनि मुशेरनि जी बदन ते लखनि जा लिबास ॾिठा त किथे बदन उघाड़ा बे लिबास मासूम ॿार ॾिठा किथे वॾेरनि जी शादियुनि में बचल बिरयानी ॾिठियूं त किथे मासूम थरियुनि खे बुख में तड़पंदे ॾिठो किथे बेरोज़गार नौजवाननि खे ख़ुदकशी कंदे ॾिठो त किथे धारनि लाइ ज़ुल्फ़राबाद ऐं बैरिया टाउन जे लाइ मनसूबा ॾिठा उहे सभु मंज़र ॾिसी लफ़्ज़ बि वेठा तरी अचनि था त हिते पल पल के ई पाप थियनि हिन पाप नगर जी ॻाल्हि न कर हिते पल पल के ई पाप थियनि हिन पाप नगर जी ॻाल्हि न कर हिते सोच मथे तो साह हुजे ऐं लोच संदो तो दम घुटिजे हिते ॾाढो आहे ॾाढी ॾमर हिते कंहिं वटि न आहे नीअ नज़र हिते रोज़ थियनि की सकहर हिन पाप नगर जी ॻाल्हि न कर हिन पाप नगर जी ॻाल्हि न कर साथियों हिन समूरी हालत खे ॾिसने छा तव्हां मां को चई सघे थो त सिंध आज़ाद आहे छा तव्हां मां को चई सघे थो त सचल साम्य भिटाइजी सिंध आहे जिते न मस्जिदूं महफ़ूज़ न मंदर महफ़ूज़ न ज़िंदा माण्हू महफ़ूज़ मरण खां बैदि में लाश महफ़ूज़ साथियों छा ही बदतरीन ग़ुलामी न आहे छा उहे हिन देश ऐं धरती जूं निशानियूं न आहिनि ऐं तव्हां खां पुछां थी ऐं पाण खां पुछां थी ऐं हिते वेठल हर हिक खां पुछां थी छा सचल साम्य भिटाइजी सिंध आहे छा सिंध जी सुरमैन जी सिंध आहे छा पैदल अयाज़ ऐं भिटाइजी सिंध आहे न हरगिज़ न साथियों असांखे पंहिंजो विञाई जी वेल मक़ाम हासिल करणो आहे असांखे ग़ुलामी जा कारा ककर हटाइणा आहिनि साथियों सिंध जा दर्द बयानु करण खां त घणा आहिनि तंहिं करे आउं शेर जी पंहिंजी जाइ वठंदसि त अपील आ नौजवाननि खे सिंध जी पासबाननि खे अपील आ नौजवाननि
सिंध जी पासबाननि खे वरी चोरियो ज़बाननि खे ॾकायो आसमाननि खे जिए सिंध जिए सिंध जिए सिंध ॾिठो ख़ूब बर्बादी जा सिंधियुनि साण थी तादी सऊ कीअं बेदादी करियो ऐलान आज़ादी त किरणनि जी आबादी उहे जान इमदादी त जिए सिंध जिए सिंध जिए सिंध असांजी सिंध सां मोहबत असांजी दिलि सां उल्फत उहा ई मज़हब उहा ई मिलत उहा ई राशिदर गप उन लाइ आहे मुफ़ाहमत त जिए सिंध जिए सिंध जिए